ममता जी के तरफ से हमारा पूर्व मेहरारू के तरफ से पुरस्कार मिलल। पूर्व अरे गलती हो गई कारी पूर्व मेहरारू अरे हम जीभ से भी चाहते हैं, मजा आता था। अरे वाह अब तो उनमें से पानी छोड़त रहे, पंछुछुर लागत है। पहले नून छराइन लागत रहे, अब पंछुछुर लागत। तो नून छराइन में पंछुछुर में अंतर न हो जाला। नून छराइन के मतलब तो नून ज्यादा बा, पंछुछुर के मतलब तनी कम बा। अरे हम पाक गइल बानी रे, लेकिन हम पाक गइल बानी। अब हमरा के ज्यादा मत बता। ए बेया जी हमारे को लास्ट इच्छा बाटे का शारदा बाटे का ब्यास जी ढेर दिन हमारे चटले बानी ठीक बानी। बाकी हम सोचो तनी लास्ट बार और एक बार लालू काका आयल बनी रहो एक बार चाट लेते। ई बहुरा पोनी चटवे नचनिया 1000 देखनी, लेकिन ममता तोरा लेखा ना देखन ना। ए नाचे के छोड़ ना, गावे के छोड़ ना। ए तू जोन लई में खा ले तारी तोरा से जे बियाह करी भतार के इतनो भार ना पड़ेला ए भैया ना। जे करे से बियाह कइले सोकरा इचको भार ना पड़ल ना। अपने चित्ते सूझ जाए, अपन कंपनी चालू कर दे। किया बेबी किया बेबी अब तलंगर जी कहत रहे हैं कि ममता के हम 1 महीना ले ले बनी। सुन बुआ ते ढुक जाइबे तेरे सरवा ममता के कुछ होबे ना करे। आ तोर कतक बार का होई हमरा से छुपल रही। ब्यास जी होइले नहीं खींचे को ले ले बानी। आ जानो तानी ना कहनी कि नुन छिराइन लागेला, खाली जीभे से काम चलावे। रहे दे बोर भाई, हमें इज्जत मत ले। देखी हम अरे बाबू के ना कहने हैं, अरे वो कहने हैं हमरा के छोट भाई। आ तब गिरे टपावे के कहने हैं, तब हम कहने के तो हम छोट भाई बानी। तो कबो कबो भेटाइले घरे दुगो और छोट भाई बारे स ओ कनियो पर प्रयास करो गिरे टप तक नहीं खेत ऐसे के बार-बार भेटा काहे कि बार-बार भेटे है स। बाप रे बापी कहत रे के भाई हम डॉक्टरी पढ़ता, हां एगो भाई बीटेक करता। बाप रे बाप बेकर भाई एगो बालू काढ़ेला, हां एगो इनका गाड़ी चलावे। कभी कर राजो मिस्त्री में काम कर लेकिन बोना होता ना कि चले बनल के करा भी माई के सोझा ममहर के बड़ाई ना कइल जाला। माई के सोझा ममहर के बड़ाई करबो, माई सब जानती है कि ममहर में का बा। ई कहत रहे तू हमारा घरे कहे जाता रह। आई देखिए हमारा के सर्वो कहले हम पर से कहले हम अभी गड़िले बाकी बात पे कराई दिनेश जी। ई कहले कि हमरा के जे भाई कहेला नचनिया जे हमारा भीरी आ जाला उहे बुझेला। एक दिन मोगला बहू का दुता के गोर धके भैया भैया कह के रोए लागल। तई का दु तो कर दोनों लट्टुआ धइले आ कहले कि रे दीदी आओ तो लड्डू धरतनी। देखो तू लट्टू धइलो में दिक्कत ना रहे, लट्टू धरता 2-4 फाइट मरतो कोनो दिक्कत ना रहे। बाकी दीदिया कह के दीदिया के अपना लट्टू धले ई का साबित कर ई गलती बात रहे। अपना बहनिया के चुची लगत रह धरे मर देते। तू का साबित करता रही यार। ए बेया जी हमारे को लास्ट इच्छा बाटे का शारदा बाटे का ब्यास जी ढेर दिन हमारे चटले बानी ठीक बानी। बाकी हम सोचो तनी लास्ट बार और एक बार लालू काका आयल बनी रहो एक बार चाट लेते। ई बहुरा पोनी चटवे ये बहुरा खाली पोनी चाटते हैं। पोनी चटवे एक और गंदा बात कहले का कहले कि ये ओरिजिनल बेटा में डुप्लीकेट बेटा में अंतर बा। मतलब ये अपने ओरिजिनल कहले हम, हमारा के डुप्लीकेट कहले। देखी के ओरिजिनल बा के डुप्लीकेट भाई हमने के नहीं जाना। ये हमने के माई जानती है कि माई हमने के ओरिजिनल केकर लइका है जा। इना रउआ जानते हैं ना हम जानते हैं। इरा और माई जानती है, हमार माई जानती है। आई बने में कहत रहे कि हम ओरिजिनल हई आ तू डुप्लीकेट हवा, तो तू हमारे माई के गाड़ी न दला।
मतलब हमारे माई के गाड़ी नु दला कहत रहे कि कौन तो दूध पियत रहे आ कहत रहे कि कबार दे तो का तुम मतरिया कहलस के बाबू तोर बाबू कबार के हार गइले तो कबर में ना कइल तो तेल है बरेला अच्छा ई बात चाचा जी 3 आदमी से बेसी ना जानी काहे कि लाज के बात है माई जोन माई रही उ दूसरा से कही ना जोन बाप रही उ दूसरा से कही ना आ जो लड़का पियत रहे उ कहे लायक नहीं खे तो ये बात 3 आदमी जानी तो तीनों में से तू के हवा तो मतलब तू हवा के तू लड़का के बाप हवा कि ओकर माई हवा आ के जोन कबारत रहो तुमने तू ही हवा अरे ई त माई हो ना सकेले हो सके त लइकवे ना हो खस काहे कि बात माई के कोनो दूसरा कोनो से ना कही ना ना बाबूजी कही है हां तो हमरा तो बुझाता कि तू ही कबारत रहला कादू तब राज हो राज ए मर्द तो नहीं जन हम कह के छोड़ देते हैं तो ने कह तारा बाहर के भाई तारा पाहुन के कहल हां ये बहुरा पूछते हां हमारा कहा हुआ तुम कह रहे हो हमार कहल हो छाट के खाए के ना चाउर बना हो ने के धलैया कहत के माधर करे जरा बत माधर चोत को ना माधर कह साफ कहे के बात माधर चोत को हम तोरा से बहन चोत कही इहेनु तो बोला तोहने के बा तब तनी कहे के तेल भर जाए माधर चोदे को न थे माधर कहे संजय जी कहां गइल रे खुले आप भाई खुले आप कह के तोर बहन चोदी जाए भाई तारा बहिनी के ढकनी में बारात लगा चिन्ह तर हम कौन है कहां गइल रे तोरी बहनी के मारे लगम तोर बहन चोदे तो कोनो बचावे नहीं तारा देहिया देख के बात हमारा ए बे गीत संगीत होके तोरो आसे लगल बा भाई हमरा के कहते है कि मुंह देखे लायक नहीं के क्या तू ए जल लइका खोजेल बर हमरा के बहन देबो का अब हे लेके के कहत रहे कि तोहर त मुंह देखई लायक नहीं खे ए जे कोनो बहिन के लइका ठीक कर थो एकर मुंह देखे लायक हो के चाहे मौत होके वो से तारा का दिक्कत बा तिलक चढ़ावे के बा ई अपन जेकर लइका में बेचारे ओकर माई का बूझी अब तारा कोनो अपन बहिन के लइका तो ठीक करे के बा ना ओ गलती हो गया वो तो कहा जाए ए बबुआ का भजन के भाव लाग जे तनी भाव ए दुनिया में हाय जेकर केहू ना सहारा हो खेले हां ओकर स्वयं हरि श्री नारायण सहारा हो जाले होले एकर प्रमाण यही छपरा जिला में बा और वो गावत तनी ठीक ठाक हां बाकी जो नहीं एक्स्ट्रा वो भारवा बोले लागत तनी हां वो गलती बात में हंसी मजाक एक बेर कहीं निमन लागी केहू के प्रणाम करम नु कम के प्रणाम भैया ठीक लागी हां बार बार कहब कि प्रणाम भैया प्रणाम भैया लागे भैया के जगह करे सरवा खुश रह लागे लोग जूता से आशीर्वाद देवे ना तो एक बार कहत रह तो ठीक लगता बार बार उहे हम मैं घटा के ममता एक महीना पहला नहीं ममता हम एक परिवार मेहरारू हई हां ई सब ना गलत बात तो ते वही रे बारे गलत बात बा जन चनिया के सरवा बियाह कर देते अपने को ही रे बुझत रे रे चुलू भर पानी डो राजकुमार चाचा के नाम को तू बोल देलो के को नचनिया से तू बियाह कर ले सरवा ओहिर नचनिया से बियाह करल रे ओ गंगा जी अलबरी पड़ी अलबरी मरने जो तो हम लोग के समझावे के नहीं के ई ओहिर के कोल नाम डुबैले बा इनके के विसर्जन दे देम लास्ट प्रोग्राम खत्म बबुआ भइनिया ए हरि जी अरे भइनिया हरि से कौन अरे केहू ना सहारा वो हेलो डीले कम करो पोनी आवाज बढ़ रही डीले कम रही हेलो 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 हेलो
हेलो हेलो ठीक बा ठीक बा जे कर अरे केहू ना सहारा बो अरे मर्द गाड़ियों तो कुछ नीमन गा के दो गोनो बाउरे गावत तोरा गोरियो बाउरे देता रहो अब हमनी के तरह के ना बोलम जगह के बरहम बेला हो गई आय अब सब लोग जागे लागल तबला बजे अब बाप रे बाप जतना तुम्हारा ममता के गरिएला हन हमहू करी एकदम सपना के फ्री के मुंह में कुछ कह दे बाकी हम कह ना नहीं हम लोग कहीं ये हमारे संस्कार में नहीं वो हमसे उम्र में छोटी है उसको बोलेंगे तो क्या सीखेगा मजबूरी लोग को कोनो शौक से थोड़ी नाचने आता है नहीं किसी के घर में खाने का नहीं होता है तब नाचने आता है किसी को अपना इज्जत इतना फ्री का नहीं हुआ है कि जाके अपना बंगाल छोड़ के बिहार में अपना इज्जत बांटते फिरे इन लोग की मजबूरी होती है तब ये लोग अपना देश छोड़ के हमने के काहे नहीं खींचे जाते बाहर कमाए के जे बाहर हमने के कमाए जाला सुलह नु बाल ठकर खा कहत रहे जरा मराठी बोले आई उहे महाराष्ट्र में रही कितना दुख होता सुन के और सही ई लोग अपन घर द्वार काहे छोड़ के आवेला शौक से चुदवावे खातिर ना मजबूरी में जिनको इन लोग किसी को खाने का ठीक नहीं किसी को रहने का ठीक नहीं है तब ये लोग आती है नाचने के लिए आ तू एगो नारी के निकलो तन से निकलल बरनु एगो नारी के गरिया तब तू अपना के महाने बुझता रहो आ तू कहत रह कि तू कौन जन्म लंगर होबो ना हो खम गारंटी भगवान बारन तुम मत हमक लंगर को के दिखाबो नहीं होखेंगे मेरे कर्म ऐसा नहीं है लंगरा तुम साला एक माँ एक नारी के पेट से जन्म लेकर एक नारी का अपमान कर रहे हो अपने को ब्यास बोलते हो बहन चोद बेहुदा कहीं तोरा तोरा लहिया में ठुसर करूं हम नहीं होंगे लंगर मैं अगर गारंटी है लोग मेरा कर्म अच्छा है हम जिस भी गरीब कोई पागल है ना पागल देखते हैं रोड में घूमता तो उसको खाना खिलाते हैं शौक से थोड़ी पागल हुआ है भगवान का कर्म उसका बुरा था पागल हो गया तो हो गया उसको तुम खिलाओ आप पूजा मत करो अपना कर्म अच्छा रखो क्योंकि किसी ने लिखा है क्या कि पूजा नहीं है कर्म ही पूजा है कर्म पूजा का हो कोनो गरीब के बेटी के बियाह हो तो 5,000 मदद कर दी पूजा हो कोनो गरीब के श्राद्ध हो तो हमें 2-4 मदद कर दी पूजा हो कोनो भूखल है तो ओकरा खिया दी पूजा हो इना के दिन भर पूजा करी आ चोरी क के ले आई भगवान के पाहुने मानी करे में ठीक नहीं दिन भर पूजा करी नचनिया के पोनी चाटी अरे बहनी के लोहिया में मूसर ठूसर एक और तरह मतलब ना बुझे ये तो बुझे भी ना कर जे कर अरे केहू ना सहारा वो कर अरे भैनिए हरी यही छपरा जिला के बाद था अपना सोनपुर कोनहरा घाट के गज और ग्रह में लड़ाई लग रहे चाचा जी हाथी के घमंड रह के करा ऊपर अपना बल के ऊपर अपना परिवार के बल के ऊपर कि घड़ियार अकेले बा हमनी के पूरा परिवार बनी जा घड़ियार हमनी के बिगाड़ ली तो का बिगाड़ ली लेकिन पानी के भीतर से जब घड़ियार लागल हाथी के पैर खींचे तो हाथी के कराओ तकले अपना परिवार का लोग ताके लागल परिवार में से केहू ना आई तब वही मालिक के सहारा लिहले हरि के जपले तो हरि जी आइले आ का कइले सुने ए बबुआ पानी में पुकारे हाथी आके बहनी गइला साथी पानी में पुकारे हाथे आगे बन गइलो साथे पानी में पुकारा पानी में पुकारा हाथी आके बहनी गइला साथी
मारी ग्रह गज अराज के मारी ग्रह गज अराज के बरनिए हरी मारी ग्रह गज अराज के बरनिए हरी उस भजन को गाना चाहिए हरि का नाम रहो उस भजन को जिस भजन में हरि जी का नाम रहो उस भजन को गाना ना चाहिए जिस भजन में हरि का नाम रहो उस भजन को गाना सहारा ऊपर